सब पाछू पड़ गए हे, अउ हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन। अमलेश नागेश मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। आज हम सब यहाँ पे एकत्रित हुए हैं सतनामी समाज के लोग। नहीं, किशन सेन घटिया, किशन सेन छपरी मन ऐसे माहौल बना दी, कहीं भी जाके किशन सेन ने ये गाना गाया है, किशन सेन, अउ बोलना भाई कि 32 झन के कलाकार के नाम। जय जोहार, नमस्कार संगवारी मन। आज कर वीडियो में हम बात करबो किशन सेन हर खुद के बचाव में बीच में लाइस जातिवाद के, अउ अमलेश नागेश के ऊपर में होवत हे जबरन की एफआईआर। जानथन पूरा बात। कहीं ना कहीं देखे से ऐसे लगथे पूरा सोशल मीडिया में अफरा तफरी करके खबर फैलिस हे, पूरा सतनामी समाज वाला मन अमलेश नागेश के पाछू काबर पड़ गिन हे। अमलेश नागेश मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। तो चला आप मन के ये सब बात ऊपर से रूबरू करवात हों, अमलेश नागेश अउ किशन सेन के बीच में कहाँ से कहाँ तक ये बात हे, कैसे कंट्रोवर्सी स्टार्ट होए रही। तो सबसे पहले तो हमन किशन सेन के ऊपर बात करबो। किशन सेन के हाल ही में अभी कुछ दिन पहले ओकर अश्लीलता गाना ऊपर पूरा छॉलीवुड इंडस्ट्री में कंट्रोवर्सी चलत रहिस। तेज तर्रार अभिनेत्री हमर संग में हावे उर्वशी साहू जी, बताए के जरूरत नहीं है। उर्वशी साहू जी तको साथ में हावे। आप ला भी मालूम होही कि पिछले दिनों किशन सेन के साथ में एक पिक्चर तको आए रहिस हे, वो बखत किशन सेन के साथ में नजर आए रहिस हे। लेकिन आज किशन सेन समेत वो जतक कलाकार है अश्लील जो मन गाना बनाए हवे, ओकर मन के खिलाफ आज स्टैंड ले हवा। दीदी, जय जोहार। जय जोहार भाई, आप ला बहुत बहुत धन्यवाद। और आज हमन सबो झन ह रायपुर के सिविल थाना में सकला हन। 22 कलाकार नहीं कहना चाहिए, 22 से भी अधिक कलाकार, ज्यादा होही, लेकिन 22 झन के नाम अभी जतका हमर संगवारी मन हे तेमन लिखे हवे। लेकिन किशन सेन के यही कंट्रोवर्सी के बीच में अमलेश नागेश कर एक ठन वीडियो आइस जबरन के झगड़ा, अउ अमलेश नागेश पूरा छॉलीवुड इंडस्ट्री के रोस्ट करते हुए ओकर साथ का घटना होए रहिस, यही सबके दिखाते हुए ओहर वीडियो बनाइस, अउ वे वीडियो हर बहुत बड़े कंट्रोवर्सी विवाद बन गई। मत है उमन ला। कल्लू गुलाल के साथ पैदा होए, सब जानथे, पूरा छत्तीसगढ़ जानथे, छत्तीसगढ़ के हर कोई जानथे कि कल्लू गुलाल के साथ पैदा होए। भैया, ये न्यूज चैनल है, ये छपरीगिरी नहीं चलत यहाँ। वो दे नाचा गम्मत वाला मन आगे भैया, मैं जावा। ये दे, बड़े भैया आगे, हमर बड़े भैया। अउ आज हमन फिल्म बनात हन, खोली में लेके आ जा, मतलब डलंग में मस्त बनी तो ना, खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हे। अउ हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन। अउ अमलेश नागेश हर जबरन के झगड़ा वीडियो में किशन सेन के रोल प्ले करते हुए हमर झोली लेके आजा फिल्म के पैसा से हमन शौचालय बनाए वाला हन, बस इतना ही से बात हो गिस। अउ ये पूरा बात हर बवाल हो गए, पूरा कंट्रोवर्सी खड़ा हो गिस। अब ये कंट्रोवर्सी ला कौन खड़ा करवाइस हे बताओ आप मन के? एला कंट्रोवर्सी खड़ा करवाइस हे किशन सेन। किशन सेन हर भड़काइस हे पूरा सतनामी समाज वाला मन के। खैर, ये सब कुछु बात नहीं है कि ओमन के सतनामी समाज के कुछु नहीं बोलिस हे, ओमन के धर्म के कुछु नहीं बोलिस हे, लेकिन किशन सेन जबरन के ओमन के भड़का के। और आप बोलत हो शौचालय, बोलत हो ना, शौचालय से तुलना कर दो। अरे शरम आना चाहिए तोला, किशन सेन ला नीचे दिखाए के चक्कर में कहाँ तक गिरबे। मैं ये चाहता हूँ कि तै लोगन से माफी मांग, ये चीज ला बोले हस, काबर तै भली भांति जानत हस कि महेंद्र महेश्वर जी ऐलान करिस, ये भी बोलिस कि वो हॉस्पिटल के नाम रही संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल, और तै शौचालय बोल के ओकर अपमान करत हस। एला मोर जनता बताही, मैं नहीं बताऊँ, और वीडियो तोला डिलीट करे ल पड़ही। कि ये अमलेश नागेश के ऊपर ओमन के गलती थोपत हे। संगवारी मन, इस बात ऊपर मैं खुल के बोलना चाहत हूँ, काबर कि किशन सेन हर अपन बचाव में सतनामी समाज के लानिस, काबर कि ओहर काबर बदनाम रहिस पता है आप मन के? ओकर अश्लीलता गाना ऊपर भारी कंट्रोवर्सी चलत रहिस, पूरा छॉलीवुड इंडस्ट्री इते उते हो जाए रहिस, पूरा एफआईआर मन होत रहिस। अउ हाल ही में बीच में अमलेश नागेश के एक ठन वीडियो आइस तो किशन सेन के तो अउ बढ़िया मौका मिल गिस भाई, ओके साइड होए के मौका मिल गिस, अश्लीलता गाना के बीच में सतनामी समाज के लाए के ओके मौका मिल गिस, अउ अमलेश नागेश के बीच में फंसा दिस यार। यही सेती बहुत बड़े कंट्रोवर्सी चलत हे अभी हमर छॉलीवुड इंडस्ट्री में। अमलेश नागेश के जबरन के ओकर ऊपर एफआईआर करे गे हे, ऐसा कुछु बात नहीं है। अगर मानसिकता के तौर पे अगर देखे जाए तो एहर कॉमेडी के रूप में बनाइस हे, एहर ऐसे कुछु बात नहीं है। अगर बोले जाए तो वरिष्ठ पत्रकार ताबिर हुसैन भी ये सब बात ऊपर अपन राय रखिस हे, आप मन भी देख सकत हा छोटा सा वीडियो क्लिप के झलक। संगवारी हो, जय जोहार। मैं एसपी कार्यालय आए हूँ कि साहब से मिलके पता लगाऊँ भाई कि मैं शिकायत दर्ज करा है तो आगे के का कार्रवाई होही करके। तो यहाँ बताया गया कि भाई आज दिन भर में कोई अधिकारी नहीं है, तो मैं जो शिकायत दे है वो हाँ ओकर अधीनस्थ अधिकारी शायद डीएसपी ला दे है कि सुनाई में आया है, तो मुलाकात नहीं हो पाई। तो पता लगा रहे थे कि का है, कैसे है, वो मामला में आगे कार्रवाई का हो सकत है। तो यहाँ पर नोटिस कि आज दिन भर एसपी साहब तो आवे नहीं करे हैं। तो देखो आगे जो भी चीज़ होही पता चलही कि जो शिकायत होए है वो कितना आगे बढ़ सकत है। हालांकि ओकर मन डहान ले वीडियो जारी किए गए हैं कि भाई हमन ला आश्वासन मिले है और कार्रवाई नहीं होही तो हमन नेक्स्ट स्टेप उठाबो नहीं करके ओमन वीडियो डाले हैं। तो देखो अब सामाजिक तौर पे का मामला कितना रंग लाथे और का आप मन ये बताओ कि अमलेश नागेश के आप मन वीडियो देखे हो, उमे आप मन ला कितना का कुछ लगिस, का आप ला सही में लगत है कि विरोध करे है? भाई मैं अपन जहाँ तक वीडियो देखे हूँ मैं वाला एक हिसाब से कॉमेडी के हिसाब से ले हूँ, और जहाँ तक वो फिल्म के नाम तो लेबे नहीं करे है, तो एक हिसाब से मन वाला सांकेतिक तौर पे ओला मान ले है। बाबा जी ह मनखे मनखे एक समान के मैसेज दे, वो मनखे मनखे महू आथो, आपो मन आथे, तो अपन दिल में हाथ रख के सोचो कि का ये जो करत हे, कतना सही हे, मोला आप मन बताओ। जय जोहार। बस बात इतने से होगे। ओमन कर हॉस्पिटल, हॉस्पिटल तो अभी तक बने नहीं है यार, ओकर कुछू नहीं है, सिर्फ ओकर जमीन बस ले दिन हे। भाई मानत हन ओकर हॉस्पिटल के नाम संत शिरोमणि गुरु घासीदास नाम देहिन हे, पर हॉस्पिटल अभी बनिस तो नहीं है। ओमन कर हॉस्पिटल ला ओहर कॉमेडी के रूप में ओहर एगो शौचालय से तुलना करिस भाई, यार केवल एंटरटेनमेंट बर है यार। कैसे मानसिकता वाला है यार पूरा पब्लिक मन, तुमन कुछ समझबे नहीं करथा भाई। और कॉमेडी कलाकार हवे तो कॉमेडी तो करबे करही यार ओहर। तो संगवारी मन, आपे मन बतावा, ऐसा करना किस हद तक सही है? मान के चला, अमलेश नागेश हर आज तक ऐसे कोनो घिनौना टाइप कर काम भी नहीं करे है। और किशन सेन कर तो बात ही छोड़ा यार, और अभी से नहीं, बहुत पहले से ओहर अश्लीलता टाइप के गाना लानत है और बहुत झन ओकर विरोध भी पहले से ही करत है। भौजी ले महतारी बोलथन, मगर ओकर मन के नाम से इतना गंदा गंदा एल्बम बना करके छत्तीसगढ़ के आम छत्तीसगढ़िया जनता ला परोसे जावत हे। जेन बनाए गए हे, जेन लिखे गए हे, जेन गाए गए हे, जेन ओकर संग में नाचे गए हे, सबके ऊपर कार्रवाई होना चाहिए। अतका तो शरम अउ लिहाज हमर छत्तीसगढ़ के जे काम करत हे ऐसे अश्लील भरे गाना में, वो बेटी मन के लिए भी होना चाहिए। मुख्यमंत्री खुद संस्कृति विभाग ला रखे हुए अपन पास, ओकर बावजूद भी इतना गंदा गंदा मतलब वर्ड्स के साथ एल्बम बनावत हे। ओकर जो टाइटल है, इतना अभद्र टाइटल है, और टाइटल के संगे संग ओमे जो फिल्मांकन होथे, वो बहुत अभद्रता है। फिर भी ओहर दूसरे दूसरे झन के ऊपर में अपन कंट्रोवर्सी विवाद वाला बात के दूसरे झन के ऊपर ले ठेल गेल। अगर मैं बोलना चाहूँ तो किशन सेन के वजह से ही पूरा सतनामी समाज वाला मन भड़क गिन है और अमलेश नागेश मुर्दाबाद, अमलेश नागेश मुर्दाबाद कह के ओमन नारा लगात है। यार कहीं ना कहीं देखे जाए तो बहुत हद तक गलत है। मैं किशन सेन ओ कलाकार के कहना चाहत हूँ, अगर तैं ये वीडियो ला देखत हस तो मोर बात ऊपर सहमत हस कि नहीं, अपन राय ला तैं कमेंट करके जरूर बताबे। भले तोर मर्जी में जोन आही तोन तैं बक सकत हस मोके, लेकिन यही बात ला बोल देबे कि मोर बात ऊपर तैं सहमत हस या फिर नहीं हस। संगवारी मन, चला हमन ओ मुद्दा ऊपर बात करबो। सतनामी समाज कर एक झन भाई है, जे काफी दिन पहले जब अश्लीलता गाना के विरोध होत रहिस, तो ओहर किशन सेन इतना बुरी तरह से एक अपन भाई बहन ऊपर ऐसे गाना बनाइस हे कि वो भाई हर विरोध करत रहिस। तो ये वीडियो क्लिप ला आप मन भी देखा। किशन भैया, मैं आपको इतना चाहता था, इतना चाहता था, आप तो ऐसे दिल से उतर गए। एक ही बार में ऐसे कोई गाना बनाता है क्या? कोई ऐसा गाना बना, कोई सुन नहीं सक रहा है गाना को, एक भी है। माँ बहन के ऊपर गाना बना दे हो आप, ये गाना को काटो भैया, सबसे पहली तो गाना को काटो आप लोग, हैं, जा सके तो पूरा धनिया बो दिए हो आप लोग। और आज का होगे किशन सेन के सपोर्ट में भाई यार, कहाँ कर बात हवे और कैसे बात हवे भाई? कुछ दिन किशन सेन के विरोध करत रहे, आज ओकर सपोर्ट में। तो समझ लेना तू अच्छे से, है ना, है ना अमलेश नागेश, है ना, खूंटा परही तोर गार में फिर एक दिन, है ना, समझ जाना तू, साला बेटा अमलेश नागेश, है, ऐसा बोलता है तू, बदनाम कर रहा है, पागल। भाई साहब को किशन सेन के बातों से कुछ ज्यादा ही जोश चढ़ गया। काबर कि तुमन के सतनामी धर्म, सतनामी समाज वाला मन के भड़का दिस है कि शौचालय से कंपेयर करत रहिस हॉस्पिटल के, ऐसे कह के तुमन के भड़का दिस। यही बात है यार, अब एकर से कुछ बात नहीं है। तो सतनामी भाई मन, अगर आप मन वीडियो के देखत हा तो कहीं ना कहीं तुमन के किशन सेन चुतिया बनात है, काबर कि ओहर अपन अश्लीलता गाना, अपन कंट्रोवर्सी से बचे के बर अमलेश नागेश और तुहर सतनामी समाज के बीच में लाइस है। संगवारी मन, आप मन बताओ यार, ये सब बात हर कौन हद तक सही है? और बहुत जल्द मिलब हम नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। लेकिन हाँ, ये बात ला कमेंट करके जरूर बताओ।